जणे एक दूहो देखो आप कि गुण ग्राहक भंवरा करे। आप एक गुण रा ग्राहक हो, जणे आप देखता देखता एड़ा एड़ा लोगों कने, आप शख्सियतों कने जाओ, जको कीं न कीं राजस्थान में, साहित्य में, भक्ति में और भी कई तरह रा शौर्य में आपरो योगदान दे। तो गुण ग्राहक भंवरा करे, फूलों रस पहचान। गुण ग्राहक भंवरा करे, फूलों रस पहचान, उण हीज सरवर उपजी, भाडो रहे अजाण। भाडो कादा छूते, वो अजाण रहे, वोने कांई ठा अठे कांई है, એટલે वो पराग रस चेन जातो रहे। तो गुण ग्राहक वे नी सा, वे ही ईंनी पहचान कर सके। वी सा, संस्कारां री हानि यूं री कि पहली तो संस्कार स्कूल में देता। आपने ठा वेणो चीजे कि आपां टाबर हा जणे मास्टर आप डंडा मेल देता नी, पाछा घरे जाने आपां कहता कोनी। एक ही यूं नी कहता भाई कि म्हारे यूं वेगो, मास्टर साहब कूट दियो। आज कीं छोरा ने दो शब्द कह दिया वे, तो वो उणे मायता आई जावे। तो ढळे ज्यूं ढळ जावसी काचो घड़ो कुम्हार, सेवागढ़ जी रो दूहो केड़ो सा, म्हारे पिताजी रो केड़ो है वो, कि ढळे ज्यूं चाक वे सा के चाक, उमा ते चाक ने फेरे, जणे वो माटी ने घड़ो बणावे तो घड़ो बणाई सके, दीवटियो बणावे तो दीवटियो बणाई सके, छोटो कुलड़ियो बणावे तो ज्यूं वो ढाळे, जो बच्चो छोटो वे नी सा, तो ढळे ज्यूं ढळ जावसी काचो घड़ो कुम्हार, उम्र भर उथले नहीं शिशुओं दृढ़ संस्कार। बच्चों में जो संस्कार दृढ़ता घाल दे, वे उम्र भर नहीं उथले। आज आपरा गुरु मिलेला, आप आगू नमस्कार करो, और आजकल एक कतिपय जो छोरा मिले, वे आगू यूं हाथ फेंक दे, गुरु, भगवान कोई मतलब कोनी। तो वे संस्कार है कोनी। संस्कार तो बहुत बड़ी चीज है, और संस्कारहीन समाज जिते वेला, जिते मैं जाणूं के इणो आमूलचूल परिवर्तन और उत्थान होना चाहिए, संस्कृति, सभ्यता रो, अपना धर्म रो, वो नी वे सके। माने काम करियो, आप शिक्षाविद है और साहित्यकार हाथे हाथे आप मायड़ भाषा रा देसी कवि भी है। तो आपरो परिचय बताओ कि आप हिम्मत सिंह जी कविया है और ठिकाणा आपरो नोख है, जको नोख है, जको चाउंडिया रे आगला पहाड़ है और अठनू रामपुर रे बीच रे मायने है। हुकम, खमा घणी हुकम। आपने घणी घणी सलाम वालेकुम साहब, IB साहब, खान साहब, आप पधारिया, बहुत अच्छी बच्चो करियो आप, क्योंकि साहित्य रा बहुत जोरदार आप लगाव है। इण माटी री जो सुगंध है, जो आप बिखेर रिया हो जगह जगह, इण पूरा एरिया में देखूं आपरा, मैं यूट्यूब चैनल देखूं आपरो, बड़ो जीव राजी रहे कि आप इने कम से कम राजस्थानी भाषा रे समृद्ध बणावण वास्ते आप बहुत बड़ो योगदान दे रिया हो। आपरो बहुत बहुत स्वागत है साहब। और आप जेड़ा लोग री ठोकरां खाय खाने, हालांकि हीकी तो मैं इस तक कोनी, लेकिन प्रयास है, मामूली जरूर प्रयास करूं कि मायड़ भाषा जिंदा रहे। बिल्कुल सही बात कहो आप। यूं ऐसा कि उणो भी गुण ग्राहक वेणो चाहिए। जो गुण रो ग्राहक वे नी, वो अपना आप आई जा। आपने ठा वेणो चाहिए कि एक सरोवर वे, छोटो सो तालाब, उमें कमल रो फूल बीच में खिलियोड़ो रहे और बीचे कमल रा फूल में भाडो, मछलियां, डेडका कई बैठा रहे, लेकिन जो गुण रो ग्राहक वे भंवरो, वो आय परो ने पराग वे नी कमल रे फूल रे मानू वो पराग रस पी जाई, लेकिन भाडो उठे ज बैठी रहे। जणे एक दूहो देखो आप कि गुण ग्राहक भंवरा करे। आप एक गुण रा ग्राहक हो, जणे आप देखता देखता एड़ा एड़ा लोगों कने, आप शख्सियतों कने जाओ, जको कीं न कीं राजस्थान में, साहित्य में, भक्ति में और भी कई तरह रा शौर्य में आपरो योगदान दे। तो गुण ग्राहक भंवरा करे, फूलों रस पहचान। गुण ग्राहक भंवरा करे, फूलों रस पहचान, उण हीज सरवर उपजी, भाडो रहे अजाण। भाडो कादा छूते, वो अजाण रहे, वोने कांई ठा अठे कांई है, એટલે वो पराग रस चेन जातो रहे। तो गुण ग्राहक वे नी सा, वे ही ईंनी पहचान कर सके। हुकुम, बात रे सिलसिलेवार शुरू करो, उण पहले आ जाणी चाऊं, जमाना रा कांई रंग ढंग है, चूंकि आप तो बहुत लंबो दौर देख्यो हो, आप सेवानिवृत्त भी रहो, जमानो कीं बदलियो इण मारवाड़ मायने, आवण वाली युवा पीढ़ी आप किण रूप, एक वे टाबरिया है जको आपरी डाटी हूँ डरता और एक अबार रा टाबरिया है। यूं ऐसा कि जमानो तो युग हमेशा परिवर्तन वे ही है। और लारला युग में मैं देखूं, म्हारी 40 साल री नौकरी करने में ही पाछो आयो, घरे आयो, देख रियो हूँ परिवर्तन लोगों री जीवन शैली में तो काफी परिवर्तन भी हो, लोग युवाओं में परिवर्तन भी हो है। पहले देखो आप, लोग आप साइकिलों में जाता, बढ़िया जाता, देनगा जाता, पैदल जाता। आज हर घर में देखो आप मोटरसाइकिल लदे, मोटरसाइकिल में जावे, और एक एक दो दो मेंबर वे तो आराम शाम रा आपरे 1000-1500 रुपया कमान आ जा। तो वहाँ जीवन री शैली में तो परिवर्तन भी हो, लेकिन जो आध्यात्मिक जो उन्नति है, जको वेणी चाहिए, वा नहीं री, क्योंकि इण माने कई कतिपय जो अबार रो जो वातावरण है, वो लोकतंत्र रो को, आप कीं को, साम्राज्यवाद रो को, लोकतंत्र रो को, ए इण चीजों ने थोड़ो गंदो करे, इण माहौल ने, इण प्रेम ने आपस में फूट डाले। लेकिन आपां हों तो सब भगवान रा एक ही हों। आपरे जो खून है वो म्हारे ही खून दौड़े। सब भाईपणो, वो जको भाईपणो हो, वो प्रेम भाव हो, वो सद्भाव हो, आज वो थोड़ो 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 कम रह रियो है। वो कम रहने की वजह कांई है, अब राम जाणे। पूरा विश्व में देखो आप, रूस यूक्रेन युद्ध देखो, अरब कंट्रीज रा युद्ध देखो, ए क्यों वे रिया? कारण कांई? जमीन तो अठे री अठे पड़ी है, कई आया ने कई गया। जको बात है सा, जो परिवर्तन तो है, काफी है, आर्थिक परिवर्तन जरूर लोगों रो वियो, आध्यात्मिक उन्नति जब तक नी वे, देश प्रेम जब तक नी जागे, जब तक आपरो मानव मानव प्रेम करे, वा भावना जब तक लोगों में नी वे, जब तक उन्नति कीकर वे सके आदमी री। संस्कारां री भी हानि री कुछ? बिल्कुल वी सा। संस्कारां री हानि यूं री कि पहली तो संस्कार स्कूल में देता। आपने ठा वेणो चीजे कि आपां टाबर हा जणे माठर आप डंडा मेल देता नी, पाछा घरे जान आपां कहता कोनी। एक ही यूं नी कहता भाई कि म्हारा यूं वेगो, माठर आप कूट दियो। आज कीं छोरा ने दो शब्द कह दिया वे तो वो उन्हें मायता आई जावे। तो ढळे ज्यूं ढळ जावसी काचो घड़ो कुम्हार, सेवागर जी रो दूहो केड़ो सा, म्हारा पिताजी रो केड़ो है वो, कि ढळे ज्यूं, चाक वे सा के चाक, ऊ माथे चाक ने फेरे, जणे वो माटी ने घड़ो बणावे तो घड़ो बणाई सके, दीवटियो बणावे तो दीवटियो बणाई सके, छोटो कुलड़ियो बणावे तो ज्यूं वो ढाळे, जो बच्चो छोटो वे नी सा, तो ढळे ज्यूं ढळ जावसी काचो घड़ो कुम्हार, उम्र भर उथले नहीं शिशुओं दृढ़ संस्कार। बच्चों में जो संस्कार दृढ़ता घाल दे, वे उम्र भर नहीं उथले। आज आपरा गुरु मिलेला, आप आगू नमस्कार करो, और आजकल एक कतिपय जो छोरा मिले, वे आगू यूं हाथ फेंक दे, गुरु भगवान कोई मतलब कोनी। तो वे संस्कार है कोनी। संस्कार तो बहुत वे पूरो बड़ी चीज है, और संस्कारहीन समाज जिते वेला, जिते मैं जाणूं को इनो आमूलचूल परिवर्तन और उत्थान होना चाहिए संस्कृति, सभ्यता रो, अपना धर्म रो, वो नी वे सके। आप कने साहित्य रो अथाह खजाना है कि म्हारा दर्शक जाणने जो खास तौर मारवाड़ भोम रा दर्शक आपने हुणनी चावे। आज लंबा टाइम में मांग ही, बहुत सारा आपरा शिष्य है जको मने लगातार कमेंट्स करने के कि म्हारा दाता कने जाओ, दाता। हालांकि मिलणा रो तो मैं ही लंबा टाइम में प्रयास करूँ, लेकिन कई बार कांई के जोग नी पिया कर। और आज संयोग री बात है, मैं ही कठी निकलता आपरा दर्शन लगा और दर्शक आपरा काव्य हुणनी चावे, आपरा साहित्य देखनी चावे। अब राजस्थान में रहो सा, आ वीर प्रसूति महा आपणी धरती है, पृथ्वी माता, इमा तो कई वीर विया, अच्छा में अच्छा वीर विया, और वो जको तो विश्वविख्यात है। कई बाहरला देशों रा जो लोग आवे, वे आने हल्दी घाटी री माटी अठूं लेन जागे, इमें बा सुगंध है। जो इनी मारवाड़ धरती जको कंवळे काळ पड़े अठे, हर तीसरे साल काळ। हर तीसरे साल काळ। काळ पड़े। तो आ माटी केड़ी है, एक पुरानी कविता है, वा आप सुणाऊं मैं आपने, सुणजो। आण माण माथे है। आणी माणी ऊंडो पाणी, पाणी ऊंडो अठे रो। आणी माणी ऊंडो पाणी नरा बसंती वेश, कांटा माय हसंतो फुलड़ो राजस्थानी देश। काल सूं लड़तो रहे हमेश, विकास सूं भिड़तो रहे हमेश, काल सूं लड़तो रहे हमेश। आणी रे माणी रे ऊंडो रे पाणी नरा बसंती वेश, कांटा माय हसंतो फुलड़ो राजस्थानी देश, काल सूं लड़तो रहे हमेश। अब अठा री धरती केड़ी है कि धुर आथूणा रेतड़ली रा धोळा धोळा धोरिया। अरे धुर आथूणा रेतड़ली रा धोळा धोळा धोरिया। लंका उगूणा डूंगर मीठा बोले मोरिया। लूणी चंबल री लहरां में, अरे लूणी चंबल री लहरां में भविष्य सुनहरो भेष। काल सूं लड़तो रहे हमेश, विकास सूं भिड़तो रहे हमेश। अरे युद्ध केड़ा है, शूरवीर केड़ा हा। गिरिरण छापर हल्दी घाटी चावो गढ़ चित्तौड़ है। सांगा रो सूरापण भरियो भामाशाह रो त्याग है। घाली कदी म्यान में कोनी, अरे घाली कदी म्यान में कोनी तलवारां दुर्गेश। काल सूं लड़तो रहे हमेश, विकास सूं भिड़तो रहे हमेश। आणी रे माणी रे ऊंडो पाणी, नरा बसंती वेश। अब देखो आपरी खनिज संपदा केड़ी है कि विश्व में प्रसिद्ध है ताजमहल, वो आपणो मकराणो है नी साहब। तो मकराणा रे वास्ते चार पंक्तियों केड़ी है कि ताजमहल आपणे अठा रो शाहजहां बणायो, जो आज वो विश्वविख्यात है, प्रसिद्ध है। तो उण वास्ते चार पंक्तियां देखो आपने, मैं भूल रियो हूँ कविता, कोई पुरानी कविता है कि धोळो धोळो ताजमहल मकराणो निपजायो है। अरे धोळो धोळो ताजमहल मकराणो निपजायो है, पूरब दिल्ली मालवा तक लूण मोरो खायो है। सांभर जी। सांभर, सांभर। हाँ, तो पूरब दिल्ली मालवा तक लूण मारो खायो है। अरे अकबर जाचक बणने आयो, अरे अकबर जाचक बणने आयो, ख्वाजा रे दरवेश, काळ सूं लड़तो रहे हमेश, विकास सूं भळतो रहे हमेश। आणीर माणीर ऊंडोर पाणी नरां बसंती वेश, कांटा माय हसंतो फुलड़ो राजस्थानी देश, काळ सूं लड़तो रहे हमेश, विकास सूं भिड़तो रहे हमेश। अब लोक देवता देखो आप, वे क्या क्या है? गांवों गांवों घर घर पूजे रूणेचे अवतार ने, सब पूजे सा। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, 36 कौम पूजे। तो गांवों गांवों घर घर पूजे रूणेचे अवतार ने, अकबर जाचक बणने आयो ख्वाजा रा दरबार ने। करणी पाबू तेजो पूजे, अरे करणी पाबू तेजो पूजे, राजा ने दरवेश, काळ सूं लड़तो रहे हमेश, विकास सूं भिड़तो रहे हमेश। आणीर माणीर ऊंडो पाणी नरां बसंती वेश, कांटा माय हसंतो फुलड़ो राजस्थानी देश, काळ सूं लड़तो रहे हमेश, विकास सूं भिड़तो रहे हमेश। काफी लंबी कविता है सा, पुराणी है जो कि याद कम रहे थोड़ी। और उम्र भी तो आपरी बहुत लंबी रहेगी। 70 साल की उम्र। 70 साल की उम्र है। और स्कूल रे मायने आप यदि आपरा शिष्य रहे तो आप देख लो कई गजब रो ज्ञान देता। हर प्रार्थना रे मायने आप और साहित्य ओइज कारण है कि माण जेड़ा ठोकर लागता लागता अठे तक पूगा। हालांकि पारंगत मानिया आपरे मुकाबले आप मैं बताऊं नी, सूरज ने मोमबत्ती बतावणे रे मुकाबला रे मायने और कोई आपरे बरसात ऋतु रे मायने कोई बढ़िया रे, अबार सीजन बरसात री है और सावण रो महीनो है। हाँ, सावण में तो एक कविता ऐसा लगे डायरी में, हाँ, तो बा लायो कोनी। सावण में तो खूब कविताओं है। सावण री तीज एक कविता है, मैं बहुत पहली लिखी थी सावण री तीज। वा श्रृंगार रस री कविता है, बहुत पहली री कविता, आज वो 30-35 साल पहले लिखोड़ी है। आपको तो सावण री वा हुणाऊं। वाह, कि सावणी तीज आवे, जणे वे तीजड़ियां कांई करे, उणी कविता देखो आप। आई, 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 हो, आई, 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 सावणिया री तीज, बैरण नेड़ी तीज, सौतण नेड़ी तीज, जोऊं मैं थारी बाटड़ली आई, आई। नवविवाहिता कीकर बाट देखे तीज री, तीज में आप तो जाणो सब इसी ने। किना किनारे हो, किना किनारे सोहळे सिणगार, थाकी आंखड़लियां निहार। किना किनारे सोहळे सिणगार, थाकी आंखड़लियां निहार। अरे पंथ जोय बार बार, अरे पंथ जोय बार बार, भींजी आंखड़ली आई, आई, सावणिया री तीज, बैरण नेड़ी तीज, सौतण नेड़ी तीज, जोऊं मैं थारी बाटड़ली। अब आगे कांई कहे, कौल कांई करी, आगे मैं आऊं, तीज ने आऊंला। तो किना किनारे कौल अनेक, किना किनारे कौल अनेक, खांची भाटे पीऊ रेख। अब कौन पत्थर लकीर है? तो किना किनारे कौल अनेक, खांची भाटे पीऊ रेख। अरे आसू मीनन मेख, अरे आसू मीनन मेख, झूठी पड़गी बातड़ली आई, आई, सावणिया री तीज, बैरण नेड़ी तीज, सौतण नेड़ी तीज, जोऊं मैं थारी बाटड़ली। अब आगे वा कांई कह रही है कि डींगी सरवर री पाळ वे सा, हिंडा घालिया करे, हैंग हिंडिया करे, और साथड़ियां देख ने कांई कहे कि रूड़ी रूड़ी रे, रूड़ी कहे सुंदर, कि रूड़ी रूड़ी रे सरवरिया री पाळ, ओ रूड़ी रूड़ी रे सरवरिया री पाळ, डींगी डाळों हींडा घाल, डींगी डाळों हींडा घाल। अरे हींडे साथणियां ने भाळ, अरे हींडे साथणियां ने भाळ, कळपे ऊभी तीजड़ली आई, आई सावणिया री तीज, बैरण नैड़ी तीज, सौतण नैड़ी तीज, जोऊं मैं थारी बाटड़ली। इत्ता में रात पड़न रुक जाएगा, आएगा साजन आया कोनी। यानी कि आई आई रे बैरण नैड़ी रात, बळियो गोरी रो जद गात। आई आई रे बैरण नैड़ी रात, बळियो गोरी रो जद गात। अरे कुण जीमे मीठो भात, अरे कुण जीमे मीठो भात, सेजां एकड़ली आई, आई सावणिया री तीज, बैरण नैड़ी तीज, सौतण नैड़ी तीज, जोऊं मैं थारी बाटड़ली। इत्ता में छोटो भाई वे, वो देख ले जीजोसा आयगा, बधाई देवण आवे। जणे के लायो लायो रे, कंक्लूजन है लाइन कविता रो, कि लायो लायो रे बधाई छोटो बीर, लायो लायो रे बधाई छोटो बीर, दीठा सरवरिया री तीर, दीठा सरवरिया री तीर। अरे सुण ने पायो जाणे नीर, अरे सुण ने पायो जाणे नीर, मरतोड़ी माछड़ली आई, आई सावणिया री तीज, बैरण नैड़ी तीज, जोऊं मैं थारी बाटड़ली। अब सारा एड़ा एड़ा पूरी डायरियां भरी आप कने, शिक्षा विभाग सेवानिवृत्त रिया रे बाद रे मायने आप लगातार है, आप कविता भी लिख रिया, आप साहित्य रे मायने भी लिख रिया। तो बहरहाल म्हारे ते श्री हिम्मत सिंह जी कवि है, जो कि इण मायड़ भाषा रा आप देसी कवि है और साहित्यकार है। टाइम मिलेला तो आपने भेर आप रूबरू करावला। म्हारे भगवान हूँ प्रार्थना है कि आपरी लंबी उम्र हो और आप कने जो भी ज्ञान है, वो ज्ञान हमेशा लोगों रे बीच रे मायने विसर्जित। बहुत बढ़िया लागो हुकुम आप आज में। आपणे शायर हो सा, वो एक बात कही, प्रेम संसार में होना चाहिए। धर्म तो आपणे बणाई दिया है, धार्यते यथा धर्मा, न्यारा न्यारा कर दिया है। एक मंसूर काजी रियो हो, बहुत जबरदस्त शायर रियो, वो कियो के पकड़ कर इश्क की झाड़ू, इश्क वो नहीं सा, भगवान वो इश्क। पकड़ कर इश्क की झाड़ू, सफा कर दिल के हुजरे को। अरे पवित्र वे जा। पकड़ कर इश्क की झाड़ू, सफा कर दिल के हुजरे को, तस्बीह तोड़ दे धागा, किताबें डाल गंगा में। कुछ नहीं, माला में हम कीं नहीं पड़ियो, छापा तिलक में कीं नहीं, जब तक मन मूं अब नहीं जावे ईर्ष्या, द्वेष, अभिमान, छल, कपट, जिते कीं नहीं है। तो तस्बीह तोड़ दे धागा, किताबें डाल पानी में, अनल हक नाम पे हक है, यही कलमा पढ़ाते जा, यही कलमा पढ़ाते जा। प्रेम संसार में सब कुछ है, प्रेम सगाई हांगू बड़ी है। तो प्रेम आजकल लोगों में कम रियो है, आत्मीयता कम री है, और वे लोग छोटी छोटा आप तुच्छ स्वार्थ में लड़ रिया है, ये बहुत बड़ी खराब बात है। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, राम राम।